एक रविवार के दिन एक पास्टर ह ईमानदारी ऊपर प्रचार करत रिहिस। सोमवार के ऑफिस से जाए बर एक ठन बस पकड़िस अउ टिकट खरीदिस अउ कंडक्टर ओला जादा पइसा वापस कर डारिस। बाकी के समय पास्टर सोचत रिहिस, परमेसर ओला आगू के हफ्ता चलाए बर कइसने मदद करिस, फेर उ शांत नइं रह पाइस। बस से उतरे से पहिली कंडक्टर करा गीस अउ ओला उ पइसा वापिस देके कहिस कि आप ह गलती ले मोला जादा पइसा दे दे हव। कंडक्टर हंसिस अउ कहिस, "ई कोनो गलती नइं रिहिस। मैं ह काली आपके कलीसिया में रहेंव अउ मैं ह आप ला ईमानदारी ऊपर प्रचार करत सुनेंव, त मैं ह आप ला ई सुबह परखे के बारे में सोचेंव।" एक बात बताओं कि दुनिया देखथे, उ लोग मन हमन ला वइसने जीवन जियत होए देखे ल चाहत हे, जेकर बारे म हमन कहिथन। मैं आपसे ये कहे ल चाहत हौं, अइसने जीवन जिए बिना लोग मन ला बताओ, एकर बारे म खाली प्रचार करत रहिना शायद भलाई ले ज्यादा नुकसान पहुंचाथे। तेकर ला हमन ला राज्य बर एक ठन निर्णय लेना है। कोनो फरक नहीं पड़थे हमन ला का चाही, कइसने लगथे या का सोचथन। हमन ला स्वेच्छा के इस्तेमाल करना है अउ निर्णय लेना है कि परमेश्वर के इच्छा पूरा करबो कि हमन ओकर मदद द्वारा इच्छा पूरा करबो। अब एक बात बतावं, कोनो भी इंसान परमेश्वर के पूरे तरह ले मदद पाए बिना ओकर ऊपर निर्भर नहीं रह सकथे। ओकर बिना आप कुछु भी नहीं। तो मोला सुन के कहे से कोनो फायदा नहीं है कि बस हो गिस भाई, परमेश्वर आप ला आशीष देवे, मैं घर जावत हूँ, मैं करे वाले हूँ, वो करे वाले हूँ, वो नहीं करूँ, वो नहीं करूँ, वो नहीं बदली, वो नहीं बदली। वास्तव में पूरा तरह ले हार जाहू, काबर कि परमेश्वर व्यक्तिगत स्वतंत्रता के थोड़किन भी परवाह नहीं करथे। वो चाहथे हमन एला हमेशा निर्भर रहेन। अपन आप ला परमेश्वर के सामर्थी हाथ के नीचे नम करो कि नियुक्त समय में उ तोला ऊंचा उठा सके। नम्र होना यदि हमन ला ई जानना है कि ओकर बिना हमन कुछु भी नहीं हवन। दूसर डहार यदि हमर भीतरी परमेश्वर के आज्ञा पालन के दृढ़ इच्छा निश्चय नो है, त हमन ऐसे कबो नहीं करबो। परमेश्वर हमर बर सबो कुछ नहीं करही। हमन ओकर बिना कुछ नहीं कर पाबो। का आप समझथव? समझथव मैं का कहत हूँ? यदि आप कुछ नहीं करे ल चाहत तो आप वो नहीं करहू। यदि आप वो नहीं करे ल चाहत तो आप वो नहीं करहू। फिर दूसर डहार कि यदि आप सच म कोनो चीज ला दृढ़ता ले करे ल चाहत हो तो आप एला जरूर करहू। का आप ला पता है? हमन एला माने ल नहीं चाहत हन, काबर कि हमन ई कहिना पसंद करबो कि मैं कुछ नहीं कर सकथौं। फेर मोला यकीन हे, यदि आप कुछ बुरा करे ल चाहत हो, लोग मन हमेशा अपन समय के बारे में शिकायत करथे। पता है, आप अपन समय संग का करत हो, अपन समय संग बिल्कुल वही करत हो। मोर करा पर्याप्त समय नो हे, आप करा घलोक ओतेक समय जतका कोनो दूसर करा। सबो झन ला एकेच मात्रा में समय मिलथे, तब फलदायी बने के बात आथे, त कुछु लोग मन व्यवहारिक रूप ले बेकार काबर हे? दूसर डहर अइसे लोग हे, जे चौंकाए देवे वाला अद्भुत चीज करथे अउ ओकर जीवन अविश्वसनीय रूप ले फलदायी होथे। एक ठन इंसान अपन जीवन में कुछु चीज करवाए ल चाहत हे अउ अइसे करे बर कीमत घलोक अदा करे बर तैयार हे। कोनो कहे, "कीमत चुकाओ," लोग मन एला करे बर कीमत चुकाए बर तैयार हे, जबकि दूसर लोग मन खाली आसानी ले पाए ल चाहथे। ये बड़ मुश्किल हे, ये आसान नो हे। मोर ऊपर इस क्षेत्र में बंधन हे भाई। मोर ऊपर इस क्षेत्र में बंधन हे। बहुत मुश्किल हे, का बताऊं? ये आसान नो हे भाई, का करूं भाई? ओ यीशु, मदद करव। रोमियो 12:1। हे भाई मन, परमेश्वर के दया के सुरता देवा के बिनती करत हौं कि अपन शरीर ला समर्पित करे के निर्णय लेवव। त पौलुस ह कहत रिहिस कि मैं तोर से एक ठन निर्णय ले बर बिनती करत हौं। बिल्कुल इही चीज मैं इहाँ पेंसिल्वेनिया में करत हौं। मैं आपसे अउ उ सबो लोग मन से बिनती करत हौं, जे दुनिया भर में मोला टीवी ऊपर देखत हे। मैं आपसे बिनती करत हौं कि आप एक ठन निर्णय लेवव कि आप एक ठन साधारण मध्यम स्तर के अउ आलसी जीवन नइ जीहू आज के बाद। सबले पहिली चीज ई होही कि हमन सब फायदा में रहिबो, यदि आज हमन ई निर्णय लेन कि बड़ हो गिस, अब मैं अउ बहाना बिल्कुल नहीं बनाहूं। यदि मैं कुछ अउ नहीं कर सकथों, तो कम से कम मैं अपन गड़बड़ी के जिम्मेदारी तो अपन ऊपर ले सकथों भाई। फिर एमे मोर गलती नो हे, यदि मैं ऐसे नहीं होते, यदि मैं वैसने नहीं होथों, यदि मोर करा ई होतिस, एकर से ज्यादा होतिस। आप करा जे नहीं, ओला देखल बंद करो, आप करा जो है, ओला देखो। शायद आपके ददा दाई आपसे मया नहीं करत हे, पर परमेश्वर आपके डहार है। शायद बचपन में आपके शोषण करे गए होही, पर परमेश्वर आप ला पुनर्स्थापित करे बर तैयार है भाई, पूरा तरह। आमीन। ई हफ्ता मोर संग एक ठन सुंदर घटना होइस, परमेश्वर मोला आश्चर्यचकित कर डारिस भाई, अउ मोला अचंभित। सन 1961 में मैं ह स्कूल ले स्नातक करे रहेंव। मोर दाई निश्चित रूप ले एक ठन नीच अउ अत्याचारी इंसान रहिस, अउ ओहा मोला उ सब नइ करे ल दिस, जे दूसर बच्चा मन करत रहिस। मोर कोनो भी मितान नइ रहिस, मैं दूसर ले अलग अउ हमेशा घबराए होए। उ मोला अपन कक्षा के तस्वीर खरीद के नइ देत रहिस, जो कि बच्चा मन बर एक ठन जरूरी चीज है। सबो झन एक तरह ले तस्वीर खरीदत रहिस, अउ मोर करा एक भी नइ रहिस, अउ मोला क्लास रिंग भी नइ मिलिस। अउ पाछू हफ्ता मोर ऑफिस में एक ठन बॉक्स आइस। मोला लगथे कि अनजान इंसान है, काबर कि ऐसे लगथे कि उ सब परमेश्वर करिस। फेर भी हमन जानथन परमेश्वर लोग मन ला इस्तेमाल करथे। कोनो ला फाइल मिलिस जे स्कूल ले मैं ह स्नातक करे रहेंव, अउ ओहा पता करिस अउ कौन बरस रहिस अउ मोर पारिवारिक नाव अउ मोर बर एक ठन क्लास रिंग बनवा के मोला भेज डालिस। खाली मोर क्लास रिंग ऊपर एक ठन बाइबल अउ छोटे से क्रॉस बने होए रहिस। स्नातक होए के 55 बरस बाद परमेश्वर अब भी मोला देवाथे, जे शैतान मोर से ले के कोशिश करत रहिस बचपन म। हमर परमेश्वर कतका अद्भुत है। तो हमेशा ओकर डहार देखे ल चाही कि परमेश्वर का कर सकथे, ना कि हमर संग का हो गे है। फिर आप में से कतेक झन ये यकीन करथे कि वो हर बात जे परमेश्वर हमन ला करे बर कहिथे या करे बर मना करथे, ये किताब में लिखे होए है, वो हमर बर है? मैं पाछू रात कहे रहेंव, चाहत हूँ आप एला बने तरह ले समझ लेव, हमर आज्ञाकारिता परमेश्वर बर कुछु भी नहीं बदलही। ओकर जीवन बने नहीं होही, ई ओकर बर राज्य ला जरूर बढ़ाही, यदि हमन परमेश्वर ला योगदान देन। फिर आप ला पता है, ई एक ठन गहिरा सच्चाई है। यदि आप परमेश्वर ला अपन इस्तेमाल करे ल नहीं देहू, तो कोनो दूसर ला खोज लिही। मोर मतलब है, परमेश्वर कुछु नहीं कर पाही, काबर कि हमन आज्ञा के पालन करे से मना कर दे हो, अउ ओला 1000 लोग मन में से एक मिल जाही, जरूर कोनो ला खोज लिही परमेश्वर। आपके बारे में नहीं पता, मैं एक ठन अलग इंसान नहीं बने ल चाहत, मैं सबो चीज में शामिल होए ल चाहत, जब परमेश्वर ह भुइयां ऊपर करत हे। मैं परमेश्वर के काम में सहभागी बने ल चाहत हूँ, अपन जीवन बेकार नहीं गुजारे ल चाहत हूँ। तो पौलुस ह कहिस, "देखो, परमेश्वर के दया के सुरता दिवा के मैं विनती करत हूँ कि अपन शरीर ला समर्पित करे के निर्णय लेवब।" रोमियो 12:1, एला पढ़ के खत्म करेल। अपन सबो अंग अउ योग्यता ला, एकर मतलब है आपके मन, आपके मुंह, आपके हाथ, आपके गोड़, आपके व्यवहार, आपके धन, मनोरंजन, आपके संबंध, आप करा जे भी है, ओला एक ठन जीवित बलिदान के रूप में समर्पित करत हो। एक ठन जीवित बलिदान, पुरान नियम में ओकर बलि मृत होए रिहिस। ओह मृत बलि चढ़ातिस, परमेश्वर मृत बलि म रुचि नहीं रखथे। पवित्र अउ परमेश्वर ला भाए वाले, जे कि तोर उचित सेवा अउ आध्यात्मिक उपासना है, अउ ई मोला पसंद है, जे तरह ले पौलुस ह कहे है। अउ ओहा कहिस, "अउ ऐसे झन समझो कि ई बड़ कुछु है, इही तोर आत्मिक सेवा है, सबो कुछु दे देवव।" मैं ह पाछू रात कहे रहेंव भई, बड़ घांव हमन यीशु ले मुलाकात करथन, हमन ला पूरा तरह ले समर्पित होए बर का करेल चाही? बड़ घांव हमन यीशु ले मुलाकात करथन। आगू बढ़व, पूरा तरह ले समर्पित हो जाओ भाई। आप ला पता है, परमेश्वर बलि नहीं चाहत हे, वो आज्ञाकारिता चाहत हे। चलो, हमन आगे चलथन, 1 शमूएल 15 ऊपर जाथन। राजा साउल के एक उदाहरण के रूप में उपयोग करहूं, थोड़किन अध्ययन करबो। सबले पहिली परमेश्वर नहीं चाहत रिहिस कि लोग मन के कोनो राजा होए, वो ओकर राजा होए ल चाहत रिहिस। फिर ओह जोर दीस अउ जिद करिस, तेकर सेती ओला एक ठन राजा दीस। ओमन ला साऊल मिलिस, इस्राएल ऊपर राजा बने बर, ओकर अभिषेक करे बर नबी शमूएल ला भेजिस। अऊ शुरुआत म साऊल के आचरण बड़ नम्र रिहिस, खुद के नजर में बड़ छोट रिहिस। फिर जब परमेश्वर लोग मन के उपयोग करे लगथे, जब वो आशीषित होथे, नम्र होना ओकर बर मुश्किल होथे। हमन ऐसे सोचे लगथन कि ई सब हमर बारे म है, अऊ ओह, का बताऊं, महान हौं, अऊ मैं दूसर ले बने हौं, ते मोला दूसर संग व्यवहार करे के अधिकार दे हवय। परमेश्वर इंसान ला रख नहीं सकथे। परमेश्वर ओकर द्वारा का कर सकथे? यदि कोनो स्त्री या पुरुष जे कुछु करथे, ओकर बर सबो श्रेय परमेश्वर ला ना दे, तब तो हमन वचन 1 ले शुरू करबो। शमूएल ह साऊल ले कहिस, "यहोवा ह अपन प्रजा इस्राएल ऊपर राज्य करे बर तोर अभिषेक करे बर मोला भेजे हे।" अभिषेक करे बर, वास्तव में आज रात के अभिषेक के बारे में बताए वाले हों, काबर कि हमन अभिषेक के बारे में पर्याप्त ले सुनथन। लगभग 30 बरस पहिली जब मैं आया, अभिषेक, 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 मतलब हर समय हमन अभिषेक के बारे में सुने रहे हों। बने होही जान लेन कि अपन अभिषेक ला बचाए रखे ऊपर निर्भर हन, ना कि अपन चतुराई ले भरे कार्यक्रम ऊपर। आमीन। तो मैं अभिषेक के बारे में बताहूँ, जो आपके जीवन में परमेश्वर के सामर्थ्य अऊ कैसने आज्ञा मानना या आज्ञा के उल्लंघन करना एला प्रभावित करथे। आपके जीवन में पवित्र आत्मा के अभिषेक ले बढ़ के कोनो भी चीज मूल्यवान नहीं हो सकथे, कुछु भी नहीं, बिल्कुल नहीं। कुछु भी नहीं, बिल्कुल नहीं कहत हूँ। आज सुबह आराधना के दौरान हमन ह कुछ विशेष पल के अनुभव करेन, फिर एला आप ला समझाए के मैं ह परवाह घलोक नहीं करेंव, फिर आप सब एला जान गेव। परमेश्वर इहाँ है, अऊ जब अइसने होथे, त अद्भुत चीज हर जगह होथे। हर जगह होथे। हमन तरोताजा हो जाथन, हमर सामर्थ ले भर जाथन, हमर में आशा होथे, हमन यकीन करे लगथन, त ओहा राजा साऊल ला अभिषेकित करिस। ओहा अइसने साऊल ला राजा बने बर नहीं कहिस, ओहा इस्राएल के ऊपर राजा बने बर अभिषेकित करिस। अऊ जब कुछु करे बर परमेश्वर अभिषेकित करथे, त एकर मतलब है कि वो आप ला योग्य बनाथे, वो आप ला तैयार करथे। ओहा एक ठन साधारण इंसान ला लीस, अऊ चूंकि अब वो अभिषेकित करिस, तेकर सेती एक राजा बन गिस। वाह! वचन 2। सेना के यहोवा अइसने कहिथे कि मोला चेत आथे कि अमालेकी मन ह इस्राएली ले का करिस, तेकर सेती मैं ओला दंड देहूं। वो इस्राएल ऊपर अत्याचार करत रिहिस। परमेसर कहिस, "ठीक है, बड़ हो गिस, अब मैं दंड देहूं।" जब इस्राएली मिस्र ले आत रिहिस, तब अमालेकी मन ह इस्राएली मन से का करे रिहिस? अब आओ, साऊल ला एक ठन निर्देश, "तेकर सेती अब ते जाके अमालेकी मन ऊपर मार, पूर्ण रूप ले, पूर्ण रूप ले, पूर्ण रूप ले, यानी पूरा तरह ले, संपूर्ण रूप ले, पूर्ण रूप ले सबके सत्यानाश कर देव, स्त्री अऊ पुरुष, बच्चा अऊ बालक, बैल अऊ भेड़, ऊंट अऊ गधा, उ सबो झन ला मार डालो।" अब सोच ले हमर दिमाग में आथे, फेर ये उचित नो हे, ये सही नो हे। एकर का मतलब है भाई? अइसे काबर करे ल चाही? परमेसर जे करथे, ओकर ऊपर सवाल करे के कोनो हक नइ हे। कारण खोजे बिना हमन ला विश्वास करे ल चाही कि परमेसर जे भी करथे, ओकर पाछू एक ठन वजह जरूर होथे। अऊ मोर सुनो, कोनो शून्य नो हे, परमेसर में कोनो अन्याय नो हे। परमेसर में कोनो भी अन्याय नो हे। मैं एला समझ नहीं पाए हूँ, मैं नहीं समझ पात हूँ, एकर मतलब ई नो हे कि अइसे करे में परमेसर गलत हे। त साउल ह त साउल ह ओ नइं करे के निश्चय करिस, जे परमेसर ह कहे रिहिस। हमन नीचू वचन 8 देखेन, मैं कुछ वचन ला छोड़थंव, आप बाद में पढ़ सकथव। हमन नीचू 8 देखबो। ए कहिथे, "अऊ ओकर राजा अगाग ला जिंदा पकड़िस, त ओह राजा ला जिंदा नइं रखिस, हालाकि ओह सब प्रजा ला तलवार ले मार डारे रिहिस।" त इहां हमन ला आज्ञाकारिता नजर नइं आथे। हमन ह बलि देन, फेर हमन म आंशिक अर्धकालिक आज्ञाकारिता हे। आंशिक अर्धकालिक आज्ञाकारिता, मैं कहेंव। वचन 9, फेर अगाग ऊपर अऊ बने से बने भेड़ बकरी, गाय बइल, मोटे पशु अऊ मेमना, अऊ जे कुछु बने रिहिस, ओला सत्यानाश करे ल नइं चाहिस। फेर जे कुछु तुच्छ अऊ निकम्मा रिहिस, ओला ओह खतम कर डारिस। त ओह राजा ला बचा लीस, ओह सबो निकम्मा चीज ला खतम कर डारिस, फिर सबो बने चीज ला बचा के रहिस। अब एला देख सकथव, परमेसर ओकर से जे सुरू म कहे रिहिस, ओकर से ओमन कतेक दूर चल गिस। दुष्ट मूर्ति पूजा करे वाले सैतानी देस म जाके सबो झन ला मार डालेंव, खतम कर डारेंव। वचन 10, तब यहोवा के ई वचन समूएल करा आ पहुंचिस कि मैं साऊल ला राजा बना के पछतावत हूँ। मैं दिल ले प्रार्थना करत हूँ, परमेसर कभू भी अइसे कहे के जरूरत ना पड़े कि मैं जॉयस ले सेवकाई दे के पछतावत हूँ। कतका भयानक होही, दुखद बात होही। का आप ला एहसास हे, ई शब्द कतका दुखद रिहिस कि मैं साऊल ला राजा के मौका देके पछतावत हूँ, काबर कि ओह मोर पाछू चलल छोड़ दिस अऊ मोर आज्ञा के पालन नइं करिस। तब समूएल के नाराजगी भड़किस अऊ ओ रात भर यहोवा के दुहाई देत रिहिस। अब आगे हमन देखबो वचन 12, हमन देखबो कि साऊल के का परेशानी रिहिस। जब समूएल साऊल से भेंट करे बर सुबह उठिस, तब समूएल ला ई बताय गिस कि साऊल कमेल ला आय रिहिस अऊ अपन बर एक ठन निसानी खड़े करिस। ओ माय गॉड! ई मोर इहाँ आके एक ठन महान सम्मेलन आयोजित करे के बराबर होतिस। लोग मन के जीवन बदल गिस अऊ ई इमारत पूरा तरह ले भर गिस अऊ मोर जाय से पहिली बाहिर कोनो ह मोर एक ठन पुतला बना दे हे। अब यदि मैं ह अइसे करे होती, त आप सब सोचते, "पूरा डहर ले पागल हो गे हो भई।" हमन ओकर दिल ला देखेन, जबकि वास्तव में पहिली बात ओह उ सब नइं करिस, जे परमेसर ओला करे बर कहे रिहिस। दूसर बात, ओह सोचिस, ओह बड़ बने करिस, जबकि ओह इहाँ पर बड़ गलती करे रिहिस। फेर ओह सोचिस, बड़ बने करिस, एक ठन पुतला खुद बर। वचन 13, तब समूएल साऊल करा गीस, अऊ साऊल ह ओकर से कहिस, "तोला यहोवा के डहार ले आसीस मिलय, मेंह यहोवा के आज्ञा पूरा करे हंव।" अब इहाँ चीज मन मोला अचंभित करत हे, हमन अपन तर्क-वितर्क ले कतको धोखा खाथन। सबो झन कहो, पता है का होथे, जब अपन दिमाग ला आत्मिक बात म बड़ ज्यादा शामिल होयल देथन हमन, देखो, सब गड़बड़ हो जाथे। परमेसर मोला कुछ करे बर कहे थे, अऊ मैं कहिथों, "फेर ये परमेसर नहीं हो सकथे।" काबर? काबर कि मोला कीमत चुकायल पड़ही, मोला असुविधा हो जाही, एकर से परेशानी होही, मैं एला समझ नहीं पायों। मरियम समझ नहीं पाइस कि ओकर संग का होई, जब एक ठन स्वर्गदूत ओकर सामने प्रकट होकर कहिस ओकर से कि वो मसीहा के दाई बने वाले हे। वो समझ नहीं पाइस, समझ नहीं पाइस। फिर भी ओह कहिस, "मोला तोर वचन के अनुसार होए।" हर चीज ऊपर तर्क-वितर्क झन करो, दिमाग ला मोटा, आत्मा ला कमजोर झन होए देव। मैं ह यहोवा के आज्ञा पूरा करेन, वचन 14। समूएल ह कहिस, "भेड़ बकरी के ई मिमियाना अऊ गाय बैल के रंभाना जे मोला सुनाई देथे, ई काबर होवथे?" साऊल ह कहिस, "उ त लोग मन बर अमालेकी के इहाँ ले आए हे, अब उ दूसर ऊपर दोष लगाथे।" अर्थात प्रजा के लोग मन ह बने से बने भेड़ बकरी अऊ गाय बैल ला अऊ ई मोला सुरता देवाथे, यहोवा बर बलि करे बर छोड़ दिस। का कहथे, मैं एला तेकर सेती छोड़ दें ताकि मैं तोर बर एकर बलि चढ़ाऊं? कतेक बेवकूफी हे। मैं ह तोला अइसे करे बर नइं कहे रहेंव, मैं ह तोला ओला मार डारे बर कहे रहेंव। मैं नइं कहेंव कि ओला रख दे अऊ मोर डहार ओला पूरा तरह ले समर्पित कर दे, जइसे बड़े चीज हे। मैं ह तोला ओला छुटकारा पाए बर कहे रहेंव। साऊल अपन तरीका ले तर्क-वितर्क करे लगिस, ई सबो के करे के अलावा जे परमेसर ओला करे बर कहे रिहिस। ओह सबो बने चीज ला देखिस अऊ सोचिस, "देखव, मोला एमन ला बचाए के एक ठन बने कारण मिले हे। मोला पता मैं का करूं, मैं एकर उपयोग बलि चढ़ाए बर करहूं।" मैं आप ला अभीचे कहत हंव, ओकर इरादा सबो झन ला परमेसर बर बलि चढ़ाए के नइं रिहिस। ओकर इरादा एला बचा के इस्तेमाल करना रिहिस। अऊ फेर ई अइसे कहिथे, जब वो बहस करत रिहिस, "हव, मैं ह परमेसर के आज्ञा पूरा करे हंव," त वचन 22 म हमन अंत म देखथन, समूएल ह कहिस कि यहोवा होम बलि अऊ मेल बलि ले ओतेक खुश होथे, जतका कि अपन बात के माने जाय से खुश होथे। मानव त बलि चढ़ाना अऊ कान लगाना भेड़ के चर्बी ले बने हे। आप कतेक आज्ञाकारी हव, बताओ मोला। चलो बताओ। का पूरा तरह ले परमेसर के आज्ञा मानथव आप पूरा तरह ले? आज्ञाकारी हव? जब परमेश्वर आप ला कुछ करे बर कहिथे, का आप तुरंत करथव पूरा तरह ले उ सब जे आपसे करे बर कहे, या आप वैसने हव जैसे साउल रहिस, जिहाँ आप पूरा तरह ले आज्ञा के पालन नहीं करे ल चाहत हो, फिर आप थोड़किन आंशिक रूप ले आज्ञा ला मान लेथव? एक अउ उदाहरण, जब परमेश्वर पहिली मोला शिक्षा दे बर बलात रहिस, उ समय मोर तीन ठन बच्चा रहिस, अब मोर चार हे। अध्ययन करे अउ सेवकाई के तैयारी करे बर मोर करा थोड़किन भी समय नइ रहिस, अउ मैं ह सोचेंव कि मैं पागल हूँ कि कभू सेवकाई कर पाहूँ। फिर मोर दिल म इच्छा रहिस, अउ मैं घर म बाइबल के अध्ययन लेत रहेंव। फिर अध्ययन के मोर इच्छा रहिस। डेव पूरा समय नौकरी करत रहिस, मैं घलोक पूरा समय काम करत रहेंव। मोर करा बड़ बने नौकरी रहिस, सबो गैसोलीन के खर्च कंपनी द्वारा दे जात रहिस। हमन ला आर्थिक संघर्ष नइ करे ल पड़त रहिस। हमन बड़ बने धनी नइ रहेन, फेर हमर जरूरत पूरा होत रहिस। परमेश्वर मोला नौकरी छोड़े बर, आर्थिक रूप ले ओकर ऊपर भरोसा बर संबोधित करत रहिस, मोला घर में रहे बर, ताकि वचन के अध्ययन कर सकूं, सेवकाई बर तैयारी कर सकूं, जेकर बारे में मोला लगत रहिस कोनो दिन मैं सेवकाई करहूं। तो फेर एक डहार ले मैं कहत रहेंव, "ते पागल हस," अउ दूसर डहार ले कहत रहेंव, "अइसने करो।" तो एक डहार ले परमेश्वर मोर आत्मा में मोला कहत रहिस, अउ शैतान मोर दिमाग में कहत रहिस। का कोनो ला पता है मैं कोती हूँ? तेकर सेती यदि आप पवित्र आत्मा के अगुवाई में चलथो, आप ला कुछ खतरा उठाए ल पड़ही। सोज रद्दा ऊपर आए बर कभू-कभू आप ला गलत रद्दा ऊपर घलोक चले ल पड़ सकथे। निर्भीक अउ साहसी होना बड़ जरूरी है। ई समय जब मैं पाछू देखथों, तो लगथे कि मैं ह का करें अउ ये कतका अलोकप्रिय रहिस। पूरा तरह ले अचंभित होथों, अइसने करे बर साहस रहिस। जानथों, मोर जीवन ऊपर परमेश्वर की कृपा है। अइसने नइ कर रहे होतेंव, तो आज मैं इहाँ नइ होतेंव। आप ला अपन कहानी बतात होय अउ आपके मदद करे म सफल होत होय। जब मैं ह वचन सिखाए शुरू करेंव, तो जब मैं करत रहेंव, वइसने महिला मन ला करना ज्यादा लोकप्रिय नइ रिहिस। थोड़किन लोग मन के अलावा सबो झन ह सोचिस, "मोर दिमाग खराब हो गे हे।" मतलब, परमेश्वर मोला नौकरी छोड़े बर तैयार करे लगिस। डरात रहेंव, काबर कि बिल चुकाए बर धन नइ रिहिस अउ हर महीना बिल चुकाए बर 40 पाउंड कम पड़ जात रिहिस। मतलब, मोला सच म, सच म परमेश्वर ऊपर भरोसा करना जरूरी रिहिस। फेर पहिली बात मैं अइसने नइ करेंव, "हो प्रभु," जब मैं नौकरी में जात रहेंव, बड़ समय तक मैं नौकरी करत रहेंव, जब मैं कष्टदायक नइ हो गिस जब तक, तब मैं ह अपन नौकरी ला छोड़ डारेंव अउ मोला आधा समय बर एक दूसर नौकरी मिलिस। ई अतका संकेतात्मक है, जेकर बारे में मैं बतावत हूँ। मैं परमेश्वर पर भरोसा करके वो करत रहेंव, जो परमेश्वर करे बर कहिस। मोला कुछ दिन अउ एक सप्ताह मिलिस, ताकि मैं अध्ययन कर सकूँ। फिर मैं परमेश्वर पर पूरा भरोसा नइ कर पात रहेंव भाई। चलो, अभी हार झन मानो। कठिन समय में परमेश्वर के प्रति आज्ञाकारी बनव। जैसे कि आज मैं कहे हूँ कि रोमियो 12 हमन ला अपन जीवन ला समर्पित करे के निर्देश देथे, अउ यही चीज है जो हमन कर सकथन, खुद ला एक ठन जीवित बलिदान के रूप में चढ़ावत हो। मोला लगथे, परमेश्वर की इच्छा में चले बर हमन ला थोड़किन कीमत चुकाए ल पड़ सकथे। शायद सब कुछ बने ना लगे जो परमेश्वर करवाए ल चाहथे, फिर हमन अंतरात्मा में जान सकथन कि हमर बर बहुत बने हे। एक बात जो सच में मोला समझे में मदद करिस कि परमेश्वर मोला जे भी करे बर कहिथे या करे बर मना करथे, वो कभो भी मोर बर कठिन नहीं हो सकथे। कभो भी कोनो चीज मोर से दूर ले जाए के कोशिश नहीं करथे। मूल रूप ले हमर से हर एक झन बर जे बने चाहत हे। आप ला पता है, बने खबर का है? ओहा जे हमर ला कहे हे, ओला करे बर ई मदद घलोक करही। कोनो अउ आप ला ओकर बर काम करे बर कह सकथे, फेर उ कोनो भी सहायता नइ देथे। तेकर सेती जब कोनो चीज ले संघर्ष करत हो, त आप ला खाली कहे के जरूरत है, "परमेश्वर, मोर मदद करो, मैं आप ऊपर निर्भर हूँ, मैं आप ऊपर आश्रित हूँ, मैं आपके बिना कुछ नहीं कर सकता हूँ।" और फिर आप अपन द्वारा परमेश्वर के काम ला देख सकथो। सुरता रखो, यूहन्ना 15:5 कहिथे, "ओकर से अलग होके हमन कुछु नइ कर सकथन।" अब तक हमन आज्ञाकारिता अउ एकर महत्व अउ आज्ञाकारिता के आशीष के बारे म बतात आवत हन। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।